दी। ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। दिक्खो असें तां सज्जनें दी। डक्की डक्की रक्खे कन्नै, ओ, डक्की डक्की रक्खे कन्नै मन धोखा खाई जंदा। सभनें गी पुच्छनी आं जेह्का कोई औंदा जंदा। डक्की डक्की रक्खे कन्नै मन धोखा खाई जंदा। सभनें गी पुच्छनी आं जेह्का कोई औंदा जंदा। ओ कुत्ते हो सज्जनें दी भाऽ। दिक्खो असें तां सज्जनें दी। ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको मिगी तां सज्जनें दी। जांदा जांदा आखी गेआ, जांदा जांदा आखी गेआ, फोटो गी संभाली लैआ। सांभी सांभी रक्खेआ कन्नै अक्खियें गी जाली लैआ। जांदा जांदा आखी गेआ, फोटो गी संभाली लैआ। सांभी सांभी रक्खेआ कन्नै अक्खियें गी जाली लैआ। अ'ऊं तक्की तक्की थक्की गेइयां राह्। लोको मिगी तां सज्जनें दी। दिक्खो असें तां सज्जनें दी। ओ साढ़े मनै दा रेही गेआ चाऽ। लोको मिगी तां सज्जनें दी। अक्खियां दे पानी कन्नै, ओ, अक्खियां दे पानी कन्नै प्यारे गी जगा करदी। होरे जेह्के औना कन्नै बालें गी सुका करदी। अक्खियां दे पानी कन्नै बालें गी सखा करदी। होरे जेह्के औना कन्नै बालें गी सजा करदी। तुंदी कीता सज्जनें दी। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। जुगधार दा एह् सोह्ना नज़ारा। बांसुरी दी सुरीली धुन थुआढ़े सामनै पेश करा दे न राकेश कुमार एंड राकेश कुमार। तुस दिक्खी सकदे ओ किन्ना सुंदर दृश्य ऐ प्रकृति दी इस गोद च, चारां तरफ शैल सैल्ले प्हाड़ ते रौंसलियां धारां लब्भा करदियां न। पेज मेरे मित्र मंडली उप्पर थुआढ़ा सारें दा स्वागत ऐ। अज्ज अस आए दे आं मानसर। मानसर अस मिले आं इक सिंगर कन्नै, बड़े मशहूर सिंगर न, अस पैह्लें बी इं'दे कन्नै मिले दे आं। आओ, अज्ज अस इं'दे कन्नै निक्की मुट्टी गल्लबात करने आं। जी सर, थुआढ़ा नाम? मेरा नांऽ रिंकू जी। अच्छा, रिंकू जी। सर, कुत्थूं दे रौह्ने आह्ले ओ तुस? में अपना सरैल चौहा दा रौह्ने आह्ला। सरैल? सरैल चौहा दा रौह्ने आह्ला। सरैल चौहा दा रौह्ने आह्ले। हां जी, हां जी। तो तुसें एह् गाना शाना तुसें कुतै सिक्खा जां तुस आपूं गै गान्ने होन्ने? में फिलहाल आपूं गै गान्ना। अच्छा। सिक्खेआ सुक्खेआ कुतै निं। असें गाना सनागे तुस अपना? बिल्कुल, बिल्कुल। जी, सनाएओ। कि'यां खड़ोती गोरिये तूं, कि'यां खड़ोती ओ, कि'यां खड़ोती गोरिये तूं, कि'यां खड़ोती ओ। साढ़े मानसर दे आसै पासै कि'यां खड़ोती ओ। ओ मानसर दे आसै पासै कि'यां खड़ोती ओ। लौंग गवाचा हो छोरुआ, लौंग गवाचा ओ, लौंग गवाचा हो छोरुआ, लौंग गवाचा ओ। ओ मेरा मानसर दे आसै पासै लौंग गवाचा ओ। ओ मानसर दे आसै पासै लौंग गवाचा ओ। तुप्पियो दिन्ना गोरिये तुगी, तुप्पियो दिन्ना हो, तुप्पियो दिन्ना गोरिये तुगी, तुप्पियो दिन्ना हो। ओ तारे दिया लोई। चलो गोआचा ओ। मेरा मानसर दे आसै पासै बिंदलू गोआचा ओ। ओ मानसर दे आसै पासै बिंदलू गोआचा ओ। बहुत खूब। रिंकू जी, तुस डोगरी च ही गाने जां हिंदी च? अस हिंदी च बी, हिमाचली जां हिमाचली च बी गाई लैन्ने, हिंदी च बी गाई लैन्ने, पंजाबी च बी गाई लैन्ने। हिमाचली च बी गाई लैन्ने। हां जी, दो बोल कोई हिमाचली च बी होई जान। बिल्कुल, बिल्कुल। सौन म्हीने दियां बरखां लग्गियां, छम छम बरसे नीर, दो पल बेही जायां, दो पल बेही जायां। सौन म्हीने दियां बरखां लग्गियां, छम छम बरसे नीर, दो पल बेही जायां, दो पल बेही जायां। बेही जायां मेरे जान सोगी, छम छम बरसे नीर, दो पल बेही जायां, दो पल बेही जायां। दो पल बेही के मिंजो दस जा, फिर तुसां कदूं औना ऐ? हाल दिलै दा पुच्छना दस्सना, फिर कल सोगी बौह्ना ऐ। देसी घ्यो दा तुड़का लाई ते बनाया में मटर पनीर, दो पल बेही जायां, दो पल बेही जायां। देसी घ्यो दा तुड़का लाई ते बनाया में मटर पनीर, दो पल बेही जायां, दो पल बेही जायां, बेही जायां। अच्छा रिंकू जी, तुस एह् सनाओ, थुआढ़े फैमिली च, घर च होर कु'न कु'न ऐ? मेरे घर च मेरा भ्राऽ बी ऐ, मेरी भरजाई बी ऐ, अच्छा। और मेरी मां बी ऐ। अच्छा, माता होर बी हैन। हां जी। थुआढ़ा गुजर बसर जेह्ड़ा ओह् कि'यां चलदा? बस इ'यै कम्म करने आं अस अपना, इ'यै डफली गै बजाने आं। अच्छा, अच्छा। कोई एह्दे पर गै अस अपना गुजारा करा ने आं। ठीक ऐ। तो एह् गीत गाइयै तुस इत्थै गै होन्ने जां होर बी कुतै? मतलब में फिलहाल ज्यादा इत्थै गै होन्ना। अच्छा। इ'यां केईं बारी कुतै जाना पौंदा, केईं बारी जगह स्टूडियो स्टाडियो च बी केईं बारी रिकार्ड रकूर्ड कराने आं। अच्छा, स्टूडियो च बी? हां, में इ'यां मतलब गाना कराए दा रिकार्ड इक हून। अच्छा। थोह्ड़े दिनें तक गाना रिलीज होने आह्ला। अच्छा। ओह्दा कम्म चालू होई पेआ, और थोह्ड़े दिनें तक गाना होने आह्ला ओह्। ते थुआढ़ा जेह्ड़ा आने आह्ला गीत ऐ, क्या ओह्दा इक बोल जां दो अस सुनी सकने? असें फिलहाल जिन्ने चिर ओह् रिलीज नेईं ना कराया, अच्छा, ओह् इन्ने चिर अस सनाई निं सकदे। ठीक ऐ, ते असें ओह्दा इंतजार रौह्ग। बिल्कुल। एह्दे बजाए कोई होर इक जंदे जंदे निक्का जेहा गीत अगर सनाना चाहो तां अस बिल्कुल, सुनना चाहगे। बिल्कुल, बिल्कुल। जी। झुलदे ठंडे ठंडे हवा दे झुलदे अंबे दे डालो, ओ झुलदे अंबे दे डालो, ओ जीना मानसरे दा, ओ जीना मानसरे दा। ओ झुलदे ठंडे ठंडे हवा दे झुलदे अंबे दे डालो, ओ झुलदे अंबे दे डालो, ओ जीना मानसरे दा, ओ जीना मानसरे दा। अच्छा, रिंकू सर। हां जी। हिंदी सॉन्ग कोई? तुसें असें इन्ने अच्छे गीत सनाए। जी, जी। में तुसें इक सोआल पुच्छना चाह्गी कि जेह्के साढ़े डोगरे न जां किश लोक बच्चें गी डोगरी निं बोलना दिंदे, उ'नेंगी किश आखना चाह्गे तुस? बिल्कुल, बिल्कुल, अस एह् आखना चाह्न्ने आं कि जेह्ड़ी साढ़ी एह् भाशा डोगरी ऐ, इसी डोगरी गी नेईं भुल्लो। अस बार-बार बच्चें गी इ'यै आखा ने आं, बच्चें दी मावां भैनें गी बी इ'यै सनाने आं, जेह्ड़े बच्चें दी मावां न, ओह् बी सुना दियां न जेह्ड़ियां, ओह् चेता रक्खन कि जिस बेल्लै बच्चे गी स्कूल पाना, उसी हर भाशा बिच पढ़ाओ बच्चे गी, ताकि बच्चा जेह्ड़ा अपनी स्टैंड उप्पर खड़ोई जा और कामयाब र'वै। कोई चीजै च बच्चा हार निं खाऐ। केईं बारी होंदा ना कि जिसलै तुस बच्चे गी पढ़ाई ओड़दे, "महाराज, असें बच्चा इन्ना पढ़ाई ओड़ेआ", तुस बड़ा बड्डा स्कूल पाई ओड़ेआ, तुसें महाराज कान्वेंट स्कूल जाइयै पाई ओड़ेआ, जां तुसें दूए जाइयै स्कूल पाई ओड़ेआ, पर उत्थै तुसें बच्चा पढ़ाई ओड़ेआ, पर बच्चे गी जिसलै कोई इंटरव्यू होंदा जां कुछ बी होंदा, जिसलै उसी डोगरी च कोई गल्ल जां कोई लफ्ज पुछदे, अगर उस बच्चे गी नेईं औंदा, तो किन्नी बड्डी बेइज्जती ऐ। ते इस बास्तै बच्चे गी उस स्कूल च पढ़ाओ, सरकारी स्कूलें पढ़ाओ, और सरकारी स्कूलें च बड़ी व्यवस्था बी ऐ, और हर चीज़ दी व्यवस्था बी ऐ। डोगरी बी पढ़ांदे न, हिंदी बी पढ़ांदे न, इंग्लिश बी पढ़ांदे न, उर्दू बी पढ़ांदे न, गोजरी बी पढ़ांदे न, प्हाड़ी बी पढ़ांदे न ते कश्मीरी बी पढ़ांदे न। एह् हर भाशा जेह्ड़ी बच्चे गी पढ़नी चाहिदी, ताकि बच्चा जेह्ड़ा अग्गें पुज्जी सकै और होरनें लोकें दी मदद करने बास्तै बनी सकै। इस चीज दा बच्चे गी एह् सखाओ। एह् निं ऐ कि तुस बड़े बड्डे बड्डे स्कूलें जाइयै पढ़ागे ओ जां केवी स्कूलै जाइयै पढ़ागे, अपनी भाशा दा पता गै निं। अपनी भाशा दा पता गै निं होग ते उ'नें केह् जाइयै स्कूलै पढ़ना जां केह् अग्गें शिक्षा केह् देनी अग्गें? अग्गें अगले। बहुत अच्छा, बहुत अच्छा। तो एह् हे साढ़े कन्नै रिंकू होर, इक डोगरी आर्टिस्ट न। में जेह्ड़े व्यूअर न साढ़े दिक्खने आह्ले बी आखगी कि आर्ट दी कदर करनी चाहिदी। इन्ना अच्छी इं'दी आवाज़ ऐ रिंकू जी। थुआढ़े औने आह्ले गीत आस्तै अस बड़ियां बड़ियां शुभकामनां दिन्ने आं। साढ़े कन्नै गल्लबात करने लेई थुआढ़ा मता मता धन्नवाद।